जय गौ माता, जय गोपाल। मैं आपरो छोटो भाई चेतन राजपुरोहित सिणेर। आज 2025 रो आखिरी दिन है। गौ माता रे लिए 100 किलो री लापसी रो आयोजन राख्यो है। किम रे महीने पीपोदरा आदर्श योगेश्वर गौशाला में हर पूनम अमावस रो में हर महीना में एक दो बार तो राखो ही जाऊं। जणे भक्ति सहयोग कीधो उणाने खूब खूब धन्यवाद करूं। और मैं खुद गौशाला में रोज घंटो 1.5 घंटो गौशाला वास्ते भरे, आज लगभग 3.5 महीना हो गया है। तो आपने ध्यान दीजिए, मैं तो नशा मुक्त हूँ, चाय तक नहीं पीता हूँ, कोई चीज नहीं। पर अणती पहला, 3-3.5 महीना पहला रे साल रे मैं 2-3 साल बीमार पड़तो, 2-3 बार बीमार पड़नो એટલે तय હતો। आज भगवान री गौ माता री मेहरबानी मारे ऊपर कि आज मैं बीमार बहुत ही माथो तक नहीं दुखतो, तार भी अलग वस्तु है। तो आप सभी ने कहना चाहूँ, 2026 आवे रियो है, भगवान ने प्रार्थना करो, कृष्ण भगवान ने, गुरु महाराज ने कि वो साल सबरे लिए बेस्ट जावे। और 2025 रे में मैं करनो दिल नहीं दुखायो, मार तो सब हाथे प्रेम ज बात हुई है। और 2025 रे लास्ट महीना में, 12वां महीना में 122 जणा भाई सणा रे नौकरी माथे रखाया, उणां चेहरा माथे खुशी आई है। और कई भाइयों रो भी कहणो है कि भाई साहब, मोने कठी रखावो तो 2026 रे में आपने जठी भी जरूर व्यवस्थित रखावो। और बाकी कठी मारी भूल भी हो सोशल मीडिया रे माध्यम हूँ, छोटो भाई ने माफ करजो, मैं भूल तो करतो ही नहीं हूँ, क्योंकि मैं छोटी मोटी हाईवे माथे गौ माता री और अमुक गरीब लोगों री जतरी माथी कोशिश वे अतरी मैं करूँ। बाकी जो सोशल मीडिया रे माथे अमुक कोई छोटी मोटी मैं एड बीजी दूं, उन्हें जो भी पैसा आवे, उन्हें गौ माता रे मारे भाग राखियोड़ो, गौ माता रे वास्ते करो। तो आप भी अपने माता पिता री और गौ माता री सेवा जरूर करें। आजू बाजू रे आपरे भी कठी गौशाला वे, तो आप ज्यादातर नहीं, एक आधो घंटो गौ माता रे वास्ते जरूर भरे। मारी गौशाला पीपोदरा, आदर्श योगेश्वर पीपोदरा किम सूरत रे में गौशाला रे में आज थी 4 महीना रे में गौशाला अतरी हालत खराब હતી कि हर हफ्ते एक गौ माता री मूर्ति वे जाती। जटे मैं नहीं अभिमान नहीं करतो हूँ कि मैं जावा थी कीधो, जटे आपणे खासो सुधार लायो, भाई साणा जागृत कीधा। आज ग्रुप रे में एक वीडियो डालियो तो एक वॉइस भेजी थी कि गौ माता लिए आगे आओ, तो कई लोगे समय भी आज कियो सोम रो देवो, कई लोगों रा जो इच्छा प्रमाण 1100, 2100 रुपया दीधा, उन्होंने खूब खूब धन्यवाद करूं। जय गुरुदेव, जय दाता। मैं भी वही भगवान ने रिक्वेस्ट करूं कि नवा वर्ष रा मैं भी गाँव जाऊं, माताजी, माता पिता रा परिवार है, राते आड़े मणे ना हूँ, दर्शन बीजा करना माता पिता रा, मारे सोमंडा माता रा दर्शन करना, पछे नई शुरुआत करो 2026 री। आप सभी ने धन्यवाद।